कहाँ ही करी मनावा भाई, रह तो चलती जाता गौरी बाजार घूमे, पता ना कहाँ घरवा छोड़ के चल जाला। हम के घर ले आ गए खोजे ए करीमा कहवा तू गइला करे जकू काके कहाँ रामन भैया। जय राम जी की। जय राम जी के। हमें आवा तड़ी खोजो तोरे घरे की चलल जा, तनी कहीं घूमे चलल जा। बाग मार देत नहीं तोहरे घूमले के लौकता। तो तोहरे का लौकता आज देखा तड़ा का ले ले बानी। ये का ले बनाए बुरबक तू ना। हई हाँ। जनिया ये मर दे तू नहीं। हां मेहरारू के कहल हम मान गइली कि हई कुल खोजतानी। का कहले बमौगी है दादा। जनिया एक दिन में कहत या जाई त हां भोपा बजरिया में से बकरी उकरी कीन के ले आई त। अच्छा वो बाजारिया में से। हां साल भर में 2 बेर बियाली कुल सुनेली। हाँ सही बात है। हाँ? सही बात है। जनिया हीरामन भैया हाँ गईनी बकरी जनिया नसगर देख के अरे में बहुत बढ़िया बढ़िया आवेली कु ले आईली। हाँ। आ जान ला हीरामन भैया हाँ लगली चरावे अच्छा जबले गाभिन नाई भइल है। आत्मन बेगर चरइबे ना तउरो ही। आ जनिया जब गाभिन हो गइल हाँ। आ खूब सुंदर सुंदर बच्चा भी आइल बा बकरिया बकरिया। हाँ 4 गो भी आइल बा। ये मर्द 4 बच्चा भी आइल बा। 4 बच्चा भी आइल बा। अरे मर्द तब तो तुहार भाग तेज बा। जान तड़ हाँ तौने में एगो पाठी बा अच्छा एगो पाठ ही बा में आ 3 गो बहन जो खोसी बाण। ते बच्चा बढ़िया तबा। आ जान ल तनी से अब टटघर हो गइल कुल हीरामन भैया ने। अच्छा तो ऊ बचवा ओकरे ऊपर आ चढ़ता। अच्छा ऊ बचवा ओकरे ऊपर आ चढ़ता। अच्छा सजी बचवा मिल के बकरिया पुल चढ़ता। अरे वो बच्चा हवा को ले मर्द जानवर हवा को जानी है हीरामन भैया हम कहने कर जो हम का उठा ले अइली कुली। अरे जानवर हम ये मर्द तूने जानी हम सजिन के अलगे अलगे बांध दे बानी। आज अइली कहनी चली महीनैया किनारे पत्ता उत्ता तूर के ले आई बा चराई कुल के बैठल एक काम कर है तो तूर ले आइल बड़ा ले जा खिया दिया लेकिन उन्होंने के बांध के मत चरावा। बांध के ना चराई बांध के चराबा कुल मर जाई है मर्द तूने। ये मर जाऊं तब तो पूंजिए डूबी जाए। मुझे डूबी नहीं जाई। आई बड़ा बात बतिया बताड़ा तो खोल के चराई हो हीरामन भैया। खोल के चरावा। हां ओके खोल के चरावा। ठीक कहताड़ा ए मर्द ई देखताड़ा बकरिया के देखताड़ा आ आदमी के नहीं का देखत। हो ये मर दे उता जानवर हम। हां ई तो जानवर मानला बाड़ा। आदमी का आदमिया आदमिया का करता तू का करता का करता ना कुल बताई बतारी। हां ए मर दे जाए बरदवा तू रे जा। अच्छा भैया सब है हमार हीरामन भैया कहता उता जानवर हमें कुल एक घोड़ा बांध के मत खियावा मर जाए कुल। अरे बच्चा हमें कुल बकरी जानवर उ का जानता ना कुल कितना जाने भैया होशियार हो के मानवता का रिश्ता कलंकित को देता है। कह देता देखते बड़ा देखते बनी जा हीरामन भैया देखबे तड़ यही के साथ है भैया हम दोनों भाई के तरफ से आप लोगों के हार्दिक अभिनंदन बा। अब बार बार निवेदन बा भैया कि कॉमेडी IPS चैनल के अधिक से अधिक फॉलो करी सब। हम दोनों भाई इनके मुख से जौन त्रुटि हो जा भैया ओकरे खातिर आप लोग क्षमा कर। जय हिंद जय भारत। धन्यवाद।